सूक्ष्म देहेर तत्व हेगे। पण अब कारण देहेर तत्व तो ओर काम महाराजेरो वतारो। पण अब काई समजा समजा ठीक छ। पण एक प्रमाण छ। काई? तेरे ते कान्होबा, तेरे ते जेव्हा कोठेच नव्हते काही, चंद्र सूर्य तारा नाही, मेरू मंदार तेही नाही, तेव्हा एक ढालगड निर्माण झाली, तिने एवढी ख्याती केली, ब्रह्मदिकाशी मने भावली, अमरपुरी त्याची घरकुली, ती मूळची कर्णकुमारी। म्हणजे कर्णकुमारी म्हणजे कुंवार छ, वन वाया छ। ती मूळची कर्णकुमारी, तिचा बाप तो ब्रह्मचारी, तो जन्मला तिच्या उदरी, अवघे याचेच रीते चाला, तरी कैवल्य सुख तुम्हाला। काई क्यो? कान्होबा तेरे ते न पडता भरताराची दृष्टी। वास एक बाई छ, ऊ बाई कुणस? ऊ फक्त एक बाई छ। माया चार प्रकारे छ। महाराजेन बोलू नी, मग मार मार तत्व तमेन पटवतो। माया, मुख्य माया छ चार। पेल जर माया विय, चालू छ। पेल माया विय तो महामाया। ओर वाया छे, कुंवार छ। निस्ता स्पर्श। जसो टीव्ही रच, हातेम रिमोट रच न ओवडी टीव्ही रच। रिमोट आती चित्र बदलाव। टीव्हीन स्पर्श होच काई? जो महामाया पेल, दुसराई चैतन्य माया। चेतायु। तिसर उमटी गुण माया, रज, तम, सत्व, अर्धी मात्रा। ओन कच ओम, ओन कच गुण माया। या आबे ताणी केते हिंडाची। पण ओम जे छ ई गुण माया छ। ओर नंतर जो आपण जन्मेन आये आपणे कन जो चिटकी जको मोह माया। पडगी नी माया? पण जे चार माया माईती जीव जाळो। हौ आता हो। महाराजेन उत्तर दिनो, आप कुंवारा, बाप कुंवारा, ओ केलाग आत्मा कुंवारो। कुण केलाग? परमाण लो आत। कुडी ही नवरी आत्मा असे नवरा, दोघे पूर्वजाती निरंतरा। पंच ही प्राण 36 वऱ्हाडी, आशा तृष्णा दोन्ही देशोधडी। छ नी परमाण? आत्मा रे काई कुंवारो आतन काई कच महाराज? का बणारे तम लोक हानू? अन वजी कच बम काई केतो रिशारी। काई करू? आत्मार सुद्धा कुडी सोबत आत वाया वेगो। अन पछ आजी कच बम काई केतो काई रिस लागरी। बम का आयु? बम काय करे, बम का कोनी खावन काई करी? यात परमाण दिनो कोनी मग की भा ऊ वाया छे, तू केरो जको हनुमानेरो चंद्र नव्हे तो पुस्तक दका। अन वजी के पिंड। पेले मिनार माई पिंड दादा, आबई दकाळू तमेन, आत दकाळू तमेन गरुड पुराण। अब आत। पेले मिनार माई जो पिंडदान कीदे, ऊ पिंडदान कराचा आपण, पण पेलो जेन कच नी लिंग देह, लिंग देह म्हणजे सूक्ष्म देह। कहा, जेव्हा सुटे लिंग देहाची गाठी। प्रवेश केम कीदो जीव? लिंग देहेमा। वासना माईच लिंग देह, लक्ष लो तो। वो वासनार माई प्रवेश कीदो जीव, वासना, जैसी तुझी वासना तैसे पूर्वी नारायणा। वो वासनार माई प्रवेश करेरे नंतर पुन्हा उचवून वो आळाई हातेरो देह कना मळो, वो पिंड दजन ऊ देह नाळी महाराज, पण जीव जे निकळच, जको सूक्ष्म देहेर माई धारण होत। सूक्ष्म म्हणजे न दकावता, ध्यान लो, न दकावता देह छ ओर माई धारण होत। मग जाळन म्हणजे मार मोठापणे वास कोनी केरो, म्हणजे समजरो कोनी को केरो मग। ओरे नंतर पजू पेलो वैश्यनगर, पुन्हा अनेक 16 पुरी माई जीवात्मा जातो जातो जायवाळो छ। हाई विषय आता वेगो, 36 तत्व नाळी रेगो, मार अंगारेरो ई भुलागो, सारी मलक भुलागो। करताणी कछ, ए चळा, चळा, चळा घे ढोकाळो। छन छन वाज मारी वाकडी, चळा, चळा, चळा घे ढोकाळो। छन छन वाकडी। ओय! वारे, वारे। वजा। ए, चळा, चळा, चळा घे ढोकाळो। छन छन वाज मारी वाकडी। ए, चळा, चळा, चळा घे ढोकाळो। छन छन वाज मारी वाकडी। अन पूछडी कीदी फडफड। खंड्या नामेर पक्षी रच महाराज। ऊ पक्षी जको असे येळू बेसच। अन जत माछळी वत टपकशी जान पकडलो। खंडिया। कसो कलर रो जो? खंडियारो कलर, खंडिया बेसच जत माछळी वत पकडलच, पण ऊ जको एक काळ चलकोडी देखली। या केलागो, खंडिया काई आज माछळी खाव करच। जना ऊ चलकोडी एकदम खंडिया पेक्षा उच गी वडती। अन उचेती भरारी मारी हेट। सटको भरारी मारी, अडकाली मुंडी कांजी। कांजी मुंडी अडकाली अन खंडिया घणे में देखरो। अरे केलागो, आयत नाही, जावत नाही, केलागो, अब शेवाळ्या मुंडी घाली, केलागो, पूछडी फडफड करी। आवो तो मन क्या क्यों? विडा पिंगळा आणि सुषुम्ना म छोड द केलागो, जो चवत नाड छ जको नाम क। अन जत जागा छेनी वत वावडी, अन अर्धी नारी नरेश्वराम बेसच काई, जत जागा छेनी वत वावडी। अरे बणाव मत, म बसारन दकाळू तोन वावडी। काई कच वावडी? काई माळी लगायो रे बाग बगीचा फुलेरो। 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 वारे, वारे। एके विसा सोरगे पा खोदो रावा वाडी। ओई वावडी न देखा उरा पाटी नाळिया। काई माळी लगायो रे बाग बगीचा फुलेरा। ओय। हो, हो, हो। केरतनी महाराज। ऊ माळी म्हणजे को? आपणे माई पाच प्रकारेरो वायु छ महाराज। समान नामेरो माळी जको नाभी स्थानेर माई। अब आध्यात्मिक विषय पकडावोच कारण बोलरो छू म, एवढी जाळो छू, थांबो। तो 21 स्वर्गे वावडी खोदो। आपणे जको जीभे कतरी। काय करू अब? प्रत्येक मनक्यान जीभे दी माहितीच करन दिने जानी महाराज। माहिती छ काई? आबे ता मुंडा विचारो तो मग मनक्या प्रत्येक केरे एकच छ। महाराज सुद्धा मान्य कर लिदो कोनी काई तिसरो मुंडो, दुसरो मुंडो केलागो सुटी। पण हम केरे जब काई गलत छ, जीभे कतरी छ? दी। जीभे दी। आखी कतरी? काई करावो? वत्त तो घोळ वेरोस। आखी प्रत्येकेन तीन, जीभे दी। हं? पछ कुणसी कुणसी जीभे? हाई जीभ नाळी। अन जेन पड जीभ कजो कोण कच कागला। कागला। पछ वावडी छ। अन वत वो वावडीन वलटो पाजर छ। पछ वत काई महाराज बाग लगा नाको। ए बागे माई देख भडा छर माळी ना। ए ओ माळी नी दी छर वरा। काई माळी लगा रे बाग बगीचा। काई माळी लगा रे बाग बगीचा। हा, हो, सोपा सोपा भाषाम चाले। आता अवघड तमेन समजरो कोनी। मनक्यार डिले लटाकत राज। दम पकड नी जायचे। नाडी कतरी? क बापू? क बापू? बेन राम नामेती भाटा तरो काई? केती तरो बोल? कतराक दन लोकुन क्या होतो नामेती भाटा तरो। भाटा तरो केती? नळनिळेर हातेती। नळनिळेर हातेती वनान वरदान र। पण नामेती तरच, पण नाम कुणसो? हाक मारी त्याच्या नावे, त्याचे नावच नाही ठावे। एक माटी जको घोडो पोस मेलो। अन घोडो पोस मेलो अन ओन संभाळे सारू एक माटी लगाड मेलो बाया। पण बायान मालम छेनी घोड्यान घोडो कच, वर मुंडे घाल जेन लगाम कच ओन मालम छे। अब ऊ लेगो पाणी प, पाणी प लेगो, मुंडे मारो लगाम काढ नाकून घोड्यान मोकळो छोड दिनो। घोडो पाणी पी लिदो। बकळा दाडेर बंदो बांधो घोडो। जे वचाटो महाराज। पण वोन मालम छेनी घोडेन घोडो कजो। अन ई जान वो असे रोडे जान हुबरे वोन लगाम पकडे मेलो हाते, मन काई केरो? हेच्यातलं पळून गेलं म्हणून राजाला सांगा। पण हा भजन रातभर कुवेरो। हेच्यातलं पळून गेलं म्हणून राजाला सांगा। केनी काई समजो? लोक केरे, काई केरो भाई? वोन केर, ई लगाम छ, ऊ घोडो छ भा, आणि ई घोडो लगाम काढी दोन घोडो धाजगो, न जान राजान को घोडो धाजगो। ई अंदाजे केरो, हेच्यातलं पळून गेलं राजाला सांग। तो अंदाजी भजन जमेनी महाराज। त्या माळीनिशी असे दोन वर, एक भोगितो एक जाये मरून, एक जिवंत होतासे फरून। आपणे श्वासोश्वास महाराज एक नाडी माई 1 तास, 2.5 तास श्वास चालच, ऊ बंद वे जावच आणि एवढी चालच। आपण इकडे देता घेता नरका जाती। देतो, देवाळो नरकेम जावच, लियाळो नरकेम जावच। पण कना जावच? आपण दान दिने तरी नरकेम जावच, पण कना दिने तो जावच। हानू काहीतरी कनी संतोष महाराज, तो रीस कोनी कररो तू, तू टापरी मत बांध, गारवा कोनी लागरो। देवाळो नरकेम कु जावच, लेवाळो नरकेम कु जावच। तो एर सारू हेरोई विचार करेर गरज छ। म अब तू जेर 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 बडाई वात विषय छेनी महाराज। जनज ओळखलं चावळो, चावळेर भोगळा जर आपण चोड दिनी मारी याडी। पुरे चावळेम हानू हात घालून बोलता आवच काई? बोलता आवच काई? उचेर एक हानू, हानू, हानू करन ओच कडची लेलच आणि एक चावळेर दाणा हानू पकडलच आणि हानू दाबोच। शिजगो, शिजगो। जो पुरे महाराजन बोलता यार गरज छेनी, पहिले बस कळगो मन। हानू जो। हा, कच्चोच कच्चो। कच्चे गुरु चेला। ओन संत के लागे। काई के लागे? खबर नहीं ब्रह्म ज्ञान की, ऐसे हैं अधे गुरु के चेले, कुछ भी करके पटन करते हैं, ऐसे हैं बुआ गाने वाले। सगो ने? ए, ससियाना मोता काळेनी गाई राखाडी कर रोड, डांबर रोड खाई रा। ए, ससियाना मोता काळेनी गाई राखाडी कर रोड, डांबर रोड खाई रा। ए, ससियाना मोता काळेनी गाई राखाडी कर रोड, डांबर रोड खाई रा। ए बळदेरो दूध देख मांगरो राजा। अरे दूध छेनी परधान भोगरो सजा। बाप सुवाड़ो बेटी कपड़ा धोर लाई रे। ए ससियाना मोता काळेनी गाई राखाडी कर रोड। आओ। काई के भजन? ससियाना मोता काळेनी गाई राखाडी कर रोड, डांबर रोड खाई रा। ए बळदेरो दूध मांगारो रे राजा। ए दूध छेनी परधान भोगरो सजा। बाप सुवाड़ो बेटी कपड़ा धोन लाई रा। सोगे काई तो? हे की नी? हा, तो बाप सुवाड़ो बेटी कपड़ा धोन लाई रा। राज कोनी। ए हांडी गाडे घुघरी भरन। अरे माखन मुठी खाए ना। अरे केरो मुठी छूट जगाई रे। ए ससियाना मोता काळा जगाई रे, गाई। आहो। हांडी भरे घुघरी गाडन, भरे माखन मुठी खाए न। वो देखो, आड़े केरो मुठी छूटस काई राज। आहा। आंगळी कतरी छे? छो आंगळी छो। बापरे। एक आधी कच्च मार्ग। हा। आंगळी कतरी छे? पाच महाराज। अब कतरा लबाड बोल रे, आंगळी पुरी 20 कोनी महाराज। पुरी आंगळी कतरी? मग एक हात करो कोनी, मग काय टांगे ऊच करून घालू। पूर्ण मनक्यान आंगळी कतरी छे? 20 आंगळी छेनी। 20 आंगळी छेनी। मोजो आजी इथं। पुरा यार काय करायचं? मोज बापू तारी आंगळी। माय चार अंगुठा छेनी बापू। अब कतरी सोपा वात छेनी, आजी कस हमेन भजन समज रो। हानू छेनी, हानू। करुंगळी कतो स्त्रीलिंग हे। आंगळी, आंगळी। हा, माटी चार छ। पण मग केरो तो काय लबाड केरो तो काय? अब न समजो तो मन मेल द्या रंग घडी की। हा, हा। मिस्टेक म्हणजे आता फरक वेरो। एक वात छ, बारकीस वात। अब के जाऊ जुटू। तीन गंगा, तीन मंदिर, तीन गंगा, तीन मंदिर, एक फुलेरो झाड, एक फुलेरो झाड। वो झाडे परती फूल तोड लेरो। पेली गंगाम डबोवणा केरो। एकेर दी हेवा, दी डबोळे तो दी म्हणजे दुप्पट हेवा। हं? पण दुप्पट हेवाळन प्रत्येक मंदिरेम समान फूल मेल देरो, हातेम एक बी रे देर छेनी, होटो डिगरे। गंगा तीन, मंदिर तीन। फूल तोडेरो, एक तोडे पेली गंगाम डबोवणा के, दी हेगे, एक देवेन मेल दिने। दुसरी गंगाम डबोळे, एक देवेन मेल दिने, एक हातेम रेगो। तिसरी गंगाम डबोळे, एक देवेन मेल दिने, एक हातेम रेगो। शिल्लक तो रे देर को। मारो टोटल सार राते। हाव। थांब, भिया, तू थांब, तू जरा दम पकड, दम पकड, दम पकड, दम पकड। तू जरी मालम हो, तू दम पकड, दम पकड, दम पकड, दम पकड, दम पकड। गचप, गचप, गचप। तो अनु आंगळीन हे जाया बारी से 20 केरे तेन माई चार अंगुठा निकळे। तो ससियान मोथा गळेरी गाई रे, गळी रो, रो, ससियान मोथा गळेरी गाई रे, गळी रो, रो, ए, मगरे रो डेरा देख पाणी रे माई। ए, कतराच दात वर मुंडे रे माई। ध्यान कर ज्ञानी घडी घडी होय रे। ए, ससियाना मोथा गळेरी गाई रे, गळी। हाव, मगर कतराच पाणी। मगरेर मुंडेम दात कतराच। अब ई भारे रोज केते आपण ब्रह्मांडे मायरो। पिंडे मायरो छोड दे। अब ब्रह्मांडेम काई काई जगो देखेर छ। राजू महाराज, जनावरेन टांगे कतरी छ? अब ईच के जा, बाकीरो काई कोनी। नी बापू, जनावरेन टांगे छ काई? साप, साप जनावर म्हणजे साप। साप जनावर एक जो। हाव, साप, बेन साप, तार मते दी साप। सापेन टांगे कतरी? हानो काई बी मत कोरे। सापेन टांगे कतरी? साप कुणसे मिनाम इंडा मेलस? कतरा मिनाम पिलपिला काढस? हानू चाले ना। इतरी कळे लोकून काई। ओर माहिती जाते कतरी छ? ई पुराणेरो हिसाब छ महाराज। भविष्य पुराणेर वाची। आजी देखो वगाडता इथं। हो। हानो काई गोरमाटी समजायचं। ठीक छ, ठीक छ। हा, हा, हात करच। तो अबेस्तानी विषय चाल रो तो ठीक छ। विषय माई जेन आपणो संस्कृती कच महाराज। आज जर दिठे तो आपणे समाजे सरीको कष्ट करेवाळो, मेहनत करेवाळो समाज छेई महाराज। छेनी। अन आपण अब फक्त जारे छा किंवा व्यसन, फॅशन, ठसन येर माई जारे छा। अब प्रत्येक समाजेर माई, आपण प्रत्येक तांडेर माई देखरे छा, प्रत्येक सुशिक्षित वेगे छा। अब काई केर ज्यादा गरज छेनी, जना समज जायवाळो वात छ। करताणी ये समाजेर जर आपण जर शेको वात जर दिठे, तो आपणो खूप काई इतिहास मोटो इतिहास। जन हमार संस्कृती रे माई जर दिठे, तो हमार दादी दादा आंगेर जुने काळेर लोक, अरे डुंगर खोळार माई रेते ते, डुंगर खोळार माई रेते ते, दुसरेर खेत भाडेती करते ते, ओर माई गुजारो करते ते, पण आज हम जागृत वेगे छा। एक नाईक साहेब जन्मेन आयो, जन्मेन। ए यारे वसंत परसण जेता। तारी धुर जना दाओ, हर देरो लाला कोने तारा। साक्षात वसंतराव नाईक तो आपण कोण दिटे। दिटे, दिटे। आपण कोण दिटे, पण आपण बाप दादा दिटे। दिटे। अरे, आपण उंचेती पाणी घाला। हा? अन हेट मुंडी हलाव आपण। मुंडी हलाव। आणि एखादी घडियान जर हात लगाडीन तो के दिने, ओ, ही बिंदगीच तुम्ही घेऊन जा। हे घागरच घेऊन जा। ही घागरच तुम्ही घेऊन जा। हा। ओरे माईती जर छडाय तो एक नाईक साहेब। नाईक। या। या। मांगो बेटा। वा। नाईक साहेबे सरीको मांगो। मांगो। सेवालाल महाराजे सरीको। वा। रामराव बापू सरीको। वा, वा, वा। पण मारी याडी नाम मांगस। मांगस। भगवान। भगवान। द। द। आंधळो द, खुळो द, लंगडो द, बेरो the. The. कसी द पण द। कसी द पण द। का? असो मांगो, एखादी आंधळो जर मांगले, आंधळो जर जन्मेन आवगो। आवगो। एखादी रोडे ढगला में काई लोक भरभरून जायन नाही। आंधळो कसे? मांगो या। हा। पण असो मांगो। नाईक साहेबे सरीको मांगो। परदेशेर दौरा कीदो, ये भारत देशेन अनाज कोनी खायेन र। हा। परदेशेती महाराज बियानो लायो। बियानो लायो, चार कृषी विद्यापीठ खोलो। हा। अन ओर माई तयार कीदो। कीदो, आणि कीदो। प्रत्येकेन गोरगरीबेन थैली येटो। हाई हरित क्रांतीरो नेता जेन कच को नाईक साहेब छ महाराज। वा। नाईक साहेब सरीको नेता कोनी महाराज, आबई छ नेता पण निस्ता ठाले पोता। ठाले पोता। अब रेच काई वो नेतार माई दम। हा। किम कुण जारो जन, किम कुण जारो जु केरी केरी मेळ छेनी। जन नाईक साहेब असो मनक्या र। अंग विरोधक जरी रेतो पण प्रेमेती बोल। ओर आत्मान दुखाय कोनी, वतराज कोनी। ए, पाणी आडाओ, अजी पाणी दिराओ। ए, पाणी ना देख यानी उपेगे हमलाओ। ए, आसो हे दादो दादो वसदा। यारे वसदा परदा देता। हो, ए सारू, वतराज कोनी पाणी आडाओ, पाणी जिराओ, जे पाणी छ ओन उपेगेम लाओ, जे तळाव, जे ड्रॅम मोठे मोठे नाईक साहेबेर काळेर माई हो। 12 वर्षेरो दुष्काळ पडो, वो दुष्काळेर माई पोशाळो नाईक साहेब असो हिरा आपणे समाजेम वेगो महाराज। वेगो, वेगो। जन काई ब्रह्मदेव हेतो कोनी काई, ब्रह्मदेव केरे तीन ये समाजेर हाले रेज भा। आजो भा, देखलो भा। वा, 33 कोटी देवेर फुटरो छ हमार घरे। हाव। पण एक काही देव केनी। केनी। हालत वेरी छ। पण नाईक साहेब आयो, जन आपणो हाल जो येतो समाजेरो हाल काढो, हालज। कारण एक पवाडा बोलू तू काई कछ? तांडे तांडेम लगाडो मेळ, ओर माई मत घालो घोळ। हाय, हाय, एक विरोध काळो बळ बंजारा जागो रे, बंजारा जागो रे। आपणे दीदी गोदडी नाक सवाऱ्या झोपू द्या, झोपू द्या। झोपा, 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 झोपा। झोपा। का? अब प्रत्येक समाज विचार कर लिदो महाराज, संघटित वेगे। एकच कोर पुरे भारतेन हरा नाको, एकच कोर। एकच कोर। जेर नाम जरांगे पाटील। जरांगे पाटील। ओर हक्के सारू पुरे देशेन हरा नाको। एक मराठा, लाख मराठा, एक गोरमाटी, लाख गोरमाटी होच। वसो चाव। आव, आव। राजू महाराज, राजू महाराज हादराय तो का? तो असो वेगो की समाजेन जागृत करेर वेळ छ महाराज। केवाळ लोक चले गे, प्रेमदास बापू चले गो, रामराव बापू चले गो, आचे आचे लोक चले गे। आपणेन जागो वेर वेळ छ, जागो हेर। आडानी मालक नको याडी मन हे, काई करू घेतला। आडानी मालक नको याडी मन हे, काई करू घेतला। ए, आडानी मालक नको याडी मन हे, काई करू घेतला। आडानी मालक नको याडी मन हे, काई करू घेतला। ए, फाटो सो घरा, फुटो सो छप्पर। मारे देवे ना देव घरा छेनी, बाई my काई करू घेतला रे। आडानी मालक नको याडी माय, काई करू घेतला रे। आहो, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा। डॉक्टर बाबासाहेब क्यो, आपणे संस्कृती माई केगे। शिकच शिकावच, शिके राज घडावच। धेमा गुरु 11वे शतकेर माई केगो, शिकेवाळेन महत्वच महाराज, शिकेवाळेन। आज जो शिकरे छ, आज या तमार हातेर माई बाल बच्चान संस्कार लगाडे। एखादी छोरा जर काई चोरलाय नी, मारी याडी केती, बेटा, एवढला, एवढला। गिलास कचोळी चोरलाय तो लान घरेर माई जर मेल देती वेणू, पण छोरा काई बण्यालो, पण ये जे बेटे काई मार बापू हेने, ये गोके देनी छोरा। छोरार कान पकड नी र। तू फलाण्यार वस्तू का चोरन लाय? हाई केळो मारो बाप छ। पण याडी केदस, बेटा ला, म आत मेल दूचू, सवार बाई सामगी नी, आत काई चोर मेल, ओवडी दिया, ओवडी बाई चोर मेल, एवडी लिया। हनु या तमार हातेम म कोनी केरो, हनु शिकाव, हनु मत शिकाव। छोरान संस्कार लगाव, संस्कार। संस्कार मत वेर महाराज। संस्कार म्हणजे एक छोरा घरेम र, वन जको संस्कार असो र, याडीन जको बा क न बायेन जको या क। देख, देख। याडीन बा क न बायेन या क। पामणो आवगो बापू सरीको। आवगो। जन छोरान विचारो, बेटा। दासू महाराज के लागो। बेटा। आ? तार बाप कत गोच? जन काय, हा, ब्रेक करू मग। हाय काय करू? जन तार बाप कत गोच? हा। जन छोरान मालम र, याडीन बा कहू, मार बाप केला घरे बाटी ना करू। देख, देख। संस्कार। पछ वतरीच बात सांभळी दो। हा। पछ लागो, तारी याडी कत छ? मारी याडी के लागो, नावी रात गीच के लागो, दाढी कटी। देख। का? अन असोच महाराज। हा। एक माटी एक छोरा असो र, छोरा काई कर, लगी करन, वत खिचडीरी गोळी करन, वटान से लोकुन खपकाव। अरे वा। जन लोक केला, छोरा असो तो ओर बाप कशो गयो केला। बाप कशो गयो? ओर बापेन देखेन गेलो। चले गे। बाप काई कर, घरेर लार जावे, आगोर गोळ्या खाना लगी करो चारी उडी। देख, देख। असो जर वे जाय तो घड जाय। नाईक साहेब आये, सेवालाल महाराज आये, हनु आलो छेई। आपणेनच बणावं लागे नाईक साहेब, सेवालाल महाराज। करताणी कछ। हा। ओर सारू। आडानी मालक नको याडी माय, काई करू घेतला। आडानी मालक। आहो, तो वेळेर बंधन साजरा बोलून ठिकाणी थांबूचू। कठीण नाम रस पिओ र, रस पिओ।